चोरीको सुपारीको साथमा दुईजना पक्राउ परेका छन् भने एउटा वाहनलाई नियन्त्रणमा लिएको छ। पुलिसले एउटा वाहनबाट अवैध सुपारी जफत गर्नका साथै दुईजनालाई पक्राउ गरेको छ। पुलिसले अबेर राति नक्सलबारीको सतभैयामा एउटा 4 चक्के वाहनको तलासी गर्दा चोरीको सुपारी पक्राउ गरेको छ। वाहनको जाँच पडताल गर्दा 2 बोरा नेपाली सुपारी बरामद गरिएको बताइएको छ। चालकले सुपारीको कुनै वैध कागज देखाउन नसक्दा पुलिसले आरोपीलाई पनि पक्राउ गरेको छ। पक्राउ परेका आरोपीहरूमा राकेश दास अनि अमित दास रहेको पुलिस सूत्रले जानकारी गराएको छ। आरोपी जलपाइगुडीको बानरहाट बासिन्दा रहेको बताइएको छ। पक्राउ परेका आरोपीहरूलाई आज सिलगढी अदालतमा पेश गरिएको छ। पुलिस सूत्रले दिएको जानकारीका अनुसार पक्राउ परेका आरोपीहरूले पानी ट्याङ्कीबाट चोरीको सुपारी लिएर फर्किरहेका थिए भने नाका चेकिङको समय उनीहरूलाई पक्राउ गरिएको थियो। पुलिसले पक्राउ परेका आरोपीहरूलाई रिमान्डमा लिएर घटनाको जाँच गर्ने बताएको छ। আমি তো ভাবছি এটা থানার কাজ। আমারও তো তাই মনে হচ্ছিল। হ্যাঁ কাজটা খুঁজতে মায়ানমার সুপারি না নেপালের সুপারি না চাইনিজ সুপারি তো বলতে পারবে? মাঝে সাথে মজা নিতে লাগবে না। এই দেখেন এটা দিয়ে মনে হয় দুদিন ওই দুই পাশে খুলে দিছি কেন? আরে ঠিক আছে কি আছে ছবি নিলে একদম একদম এটা কোথাকার সুপারি? বার্মা না চাইনিজ না নেপালের? এটা ব্লগ পড়েছে দূর থেকে না ওই